नहीं होथे सर। वो गाड़ी आते रोकवा। हाँ सर। रोक, रोक, रोक। अबे पुलिस वाले भी। अबे, हाँ, अबे। अबे, पुलिस वाले ढंग का करत हे? का पता बे? अभिषेक, चाहे कुछ भी हो जाए, गाड़ी मत रोकना, सीधा निकल। अबे कैसे करो बे, पूरा बीचों बीच सिंगल रोड में दोनों जन खड़े हैं। अबे लुका, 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 लुका बोला। जल्दी लुका, जल्दी लुका। रोक, रोक, रोक। अतिक का हड़बड़ी हे, गाड़ी रोकवात त रोकना चाहिए ना। अउ गाड़ी में का हे? हैं? ये का हे? मोर दादी के लाश हरे साहब, खतम हो गे ना तो हॉस्पिटल ले घर ले गए थे बंद। अच्छा, हमर गाड़ी खराब हो गे, हमन ला आगे चौक तक छोड़ दे। कहाँ ऐसा लाश वाश के बीच में बैठूं साहब, अच्छा नहीं लगे ना। लो ना, आप आ जाओ। बेटा, हमर रोज लाश के साथ उठना बैठना है। चल दरवाजा खोल। हाँ। अतिक रात में कहाँ आ रहे हो साहब? होलिका में लकड़ी चोरी के बहुत केस आथे, तेकरे पेट्रोलिंग में घूमत हन हमन ह। साले चोर मन बस एक बार पकड़ा जाए, थर्ड डिग्री टॉर्चर देबो। कैसे रे? आओ। तो कैसे खतम होइस तोर दादी ह? मरनी घर में खाना खाए बर गे रिहिस सर, तो कढ़ी लड्डू ह गला म रच गे, त उही मरनी घर में खुदे मर गे। का? हेलो भैया, मोंटू के शादी में जो कढ़ी लड्डू रहिस ना, ओला कैंसिल कर दे, ओकर जगह मोतीचूर के लड्डू कर दे। अरे समझ ना गा, हाँ हाँ कैंसिल कर दे। तो तोर दादी के कोई आखिरी इच्छा रहिस का जी? हाँ रहिस ना, कि गाड़ी में कोई पुलिस वाला मत बैठावे। का? का बोले? अरे खिड़की ल बंद करो न जी, लाश के कपड़ा मन उड़ात हे। लगा, वो भी बार के आँच लगा। लगा। हाँ चल ठीक। दादी के लाश हरे कहात रे, ये कैसे जवान आदमी असन टाट टाट लगत? मोर दादी ह सर मरे के बाद अकड़ गे रिहिस ना, एकर सेती हरे। अब ये का है? गोल्लर के डिल्लर असन? मोर दादी ह कुबड़ी रिहिस साहब, कुबड़ी रिहिस। कुबड़ी रिहिस हे? कैसे कुबड़ी रिहिस? एक काम करो साहब, मोर दादी ल धर के लेके जाओ घर में और ओकर पोस्टमार्टम करके पता लगा लो, का रिहिस हे, कैसे रिहिस हे, काबर रिहिस हे, ले जाओ। तहूँ साहब, ओकर दादी खतम हो गे, कुछ भी बोलथस। माफ करना बाबू, काम के सेती सवाल करे के आदत हो गे। हे दे, तोर चौक आगे। चौक आगे? हाँ, चल, चल। भूल चूक माफ करबे बाबू, हो जाथे कभू कभू। चल। अरे रुक, रुक, रुक। साइज घलो आखिरी बार पैर छू के माफी मांग लेथों। ये का है बे? सर, वो दाई खात खवई में लकड़ी लगी ना, तो ओकरे बर लेगत हवं। साले, ते अपन आप ला पुष्पा समझथस बे, जो पुलिस के रहते हुए लकड़ी ते पार कर देबे? तोर सतौरी मारो साले, निकल गाड़ी ले। साले, तुम्हार लकड़ी चोराई के मारे हमार ड्यूटी में हालत खराब होत।